औज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। प्यारे बच्चों, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मैं आपका उस्ताद मोहम्मद अकबर लोन, टीचर UPS मलबाग, डिस्ट्रिक्ट कुपवारा, जोन लंगेट। प्यारे बच्चों, आजुक युस यह सबक छु यह छु माज हुंद शाप। अमुक आज यह त्रेयम पैराग्राफ गोबरो। तुम थो तवज्जा, तुम थो ख्याल ओकुन। पेज नंबर 56 कड़ू, पत थो ख्याल बूझू तो बह पर, तुम थो ख्याल बूझू सह गोबरो। येले गर वत वदा वदा वोन जून माज निश सारी दलील। माज फुट दिल, माज फुट दिल तो दितुन आफ्ताबस शाप, दितुन आफ्ताबस शाप। दोपनस ज़ो ओसुक जुठ, ज़ो ओसुक जुठ। अख खियोथ म्यून हिस, अख खियोथ म्यून हिस। बे वदनवथन ये बेन। यानी गोबरो अस युस दलील पर्मज पेठ, युस यह मोज युस यह वनान उमन नाय उमन कोरन दलील, अत मज वनान यह दपान छस क्या आफ्ताबन तो वावन खेव यह हिस युस जून ओस, यह माज हंद खतर यम थोमुत। दपान येल यह गर वोच अम वोन माज पन सारी दलील। माज फुट सठा दिल, क्या माज दिल नरम। अमिस गो पन जाय यह फील, अख खेव अमिस यमो हिस तुस मे खतर ओनमुत, बे वदनवक यह बे। अमिस गो पन जाय जबरदस्त यह महसूस। अम दोप आफ्ताबस ज़ो ओसुक जुठ, ऐ पजी यह करुन कह। बे अख खियोथ ती म्योन हिस, बे वदनवथन यह बेन। तुम बोजान गोबरो। गछ दोहय नार दजुन, गछ दोहय नार दजुन। तवे आफ्ताब गरम, बसान आफ्ताब कूत तेज आसान, गरम आसान। वावस वोनुन ज़ो ओसुक नरम, वावस वोनुन ज़ो ओसुक नरम। गछ वावस वोनुन गस वावस वोनुन ज़ो ओसुक नरम। गछ वुजर वुजर फिरुन। जून रटन खोने, जून रटन खोने। डेकस कोरनस म्यूट, डेकस कोरनस म्यूट। अही करान वोन्नस ऐ रूजई मोज याद, ऐ रूजई मोज याद। गछ शिहिज तो शीतल, चोन शहजार, चोन शहजार। छवित असी नई सारी अही करान, तमन सारनई बड़न शहजार यम चन पठ माज हुंद ख्याल आसन थावान। दपान अवै छु आफ्ताबस तचर, वावस वजर तो जून शहजार। जवाब बूजित आ त्रिश वयन कोरन वदन। दोपुक अस ते आसो जून हंद पठ माज हुंद ख्याल थावान। गोबरो युस यह पैराग्राफ आजुक पोर, अत मज वनान कि माज हस कोर बदा आफ्ताबस ते वावस ते जून कोरुन न कह। तो लिहाजा उमन
أمی بد کوٚر دوٚپنَس گژھ ژٕ ٲسۍ نے دۄہَے تَژَر تُہۍ وٕچھِو آفتاب چھُ دۄہَے گرمَے گرم آسان یہِ چھُ پَلَو کَڑناوان اِنسانَس یوٗت چھُ گرم آسان واو ییٚلہِ کُنہِ ساتہٕ وۄتھان چھُ یہِ چھُ حضرت پَلَو نِوان کٔڑِتھ یہِ تہِ چھُ حضرت کُلٮ۪ن وُلٮ۪ن وُڈاوان مگر زوٗن چھُ ہمیشہِ آسان شہجارَے پَزے تہٕ لہذا دوٚپُن کہِ یہِ تۄہہِ تہِ ہسا پَزیو خیال تھاوُن ہمیشہِ پنٛنٮ۪ن ماجَن ہُنٛد تہٕ یہِ چھُ اَسہِ نصیحت کہِ اَسہِ پَزِ مٲلِس ماجہِ ہُنٛد خیال تھاوُن اَسہِ پَزِ نہٕ تِمَن روٚپ یُن کینٛہہ اَسہِ پَزِ کُنہِ تہِ جایہِ تِہُنٛد خیال بار بار تھاوُن تہٕ یہِ اوس اَسہِ آزٕ لاسٹ پیراگراف یَتھ سبقَس ماجہِ ہُنٛد شاپ تہٕ یہِ مۄکلو اَسہِ آز پٔرِتھ گوٚبرو اِنشاء اللہ نٔیِس سبقَس پٮ۪ٹھ کَرو أسۍ اَمِکۍ سوال باقٕے چیٖز تہٕ بِہِو خۄدایَس حوال دِیِو اِجازت